दे दे, ओ, ये दादा, ये। पहली बार गांव में मेरे को मारने वाला होती कौन है? डायरेक्ट बोरा लगा के देखता हूँ। माँ कसम, ठंडा ठंडा कूल कूल। 15 तारीख से कार्यक्रम में निकले, वहां तक के मोर कोई टूरी मन धक्का नहीं मारे। अउ ये जे पाते टूरी झपात हे। ए टूरी, तोर आँखी दिखथे, नहीं दिखे? कस गा, तोर आँखी कौन दिखथे, मार झपाए पर था। ए, जवान जवान लड़की मन ला होश होना चाहिए, पागल। कैसे? अगर कोई सामने से स्मार्ट लड़का मेछर्रा आ रहा है, हाँ। टूरी मन ला होश होना चाहिए। आई कैसे? मेछर्रा टूरा ल देख के, हाँ। लाइन मारत चले करो। हाँ। ए टूरी। आई काय गा? जब ले मैं तुंहर गांव मंडई देखे ला हूँ टूरी। आई हमर गांव में गा? माँ कसम तोला देखथों नी। हाँ। चिन्हे चिन्हे लागथस। आई, ते मोला कहीं देखे हो कथस का गा? वहां कर बैठ के देखे हो। आई वहां कर ले गा। रोगहा ठसा नी परिस। आई, तहन गा? यहाँ कर आ गयो। आई, ये दे बीच में गा। यहाँ कर बैठ के देखे हो। हाँ। यहू का ठसा नी परिस। आई, तहन कैसे करेगा? ई कर आके बैठ गयो। आई, दे आगू में गा। ये करल बैठ के देखे हो। हाँ। तहन ठसा परिस। ए, ते कोन गांव के चिन्हे चिन्हे सा लागथस वो? आई, मोला के गा? हाँ? आई, मैं तो आज अम्बागढ़ चौकी करा धनगर हों गा। कहाँ के? आई, अम्बागढ़ चौकी करा धनगर गा। ते धनगर के? आई, ता गा? धनगर में मोर मौसी के हे रे। आई, हमर धनगर में तोर मौसी के हावे गा। हाँ? आई, का नाम हावे बता, तहन मैं जान डारूं गा। ये दादा, मोर मौसी ला जल्दी चिन्ह डारबे। आई, ता का नाम हावे गा? मोर मौसी के नाम हे श्रीमती रुक्मणी बाई। आई? अब मोर मौसी तुंहर गांव में इतना स्मार्ट हे वो। आई, कथी खावे गा? आई, मोर मौसी तुंहर गांव में इतना स्मार्ट हे। आई, कथी खावे? सब झन ले बिलई हे। आई, मैं तो ओकरे बेटी हरों गा। मोर मौसी के बेटी हे। आई, ता गा? त अघवा के नहीं बता दे रे जकाड़ो। येला साले मैं दूसरा घर के कहीं बोकोर बोकोर देखत हों। जम जही, जम जही रोगहा के। साले मौसी के टूरी हो गे रे। सही मौसी के टूरी हे। आई, ता गा? त वैसन में मैं का कहूँ? आई, त ते नहीं जानस गा? जान डरे। आई, ते जान डरे गा। का कबो तेला नहीं जानहूँ? आई, का कबे गा? मार तोर माँ या मोर माँ सगे बहिनी त का कबो तेला नहीं जानबो रे? आई, बता न त गा। मार एके घर के हरन त का कबो तेला नहीं जानबो? आई, त बता न त गा। जानत हरे बिलई तोला का कबो तेला? बता कथों गा। हम तोला बाई कबो। बोले सरस्वती मैया की जय हो। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। की सन्मुख रहे गणेश जी। गणेश जी। अजी पांच देव मिली रक्षा करे। करे। ब्रह्मा विष्णु। तो ब्रह्मा विष्णु महेश शारदा, पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ विराजो शारदा, कि राग छत्तीस गोहरावत हूँ। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके, नमो नमो जय अम्बिके, नमो नमो सुरदायिनी। वाह भाई मेघनाथ, अरे कतेक भाग्यमानी अन भाई कि आज सुग्घर मंडई मेला के पावन अवसर में आज ये गांव मोहन में आए के मौका मिले हे। चल भाई, दोनों भाई मिलके इही चार समाज, इही चार गंगा के दर्शन कर लेथन गा। अरे ये मोर भाई मेघनाथ, वाह, येला मोर संगे संग पीछू डहन आथे कथों, यहाँ देख कर घुंघाल भिड़े हे। अरे ये मेघनाथ, ये मेघनाथ, अरे ये मेघनाथ। कोन हे मौसी? हो, हो। मैं तोर मौसी बरोबर दिखथों रे? अरे, तीजा के दिन हमर घर मौसी हमर घर आ रहय। हाँ। मौसी लेवा के लाने रहों। अच्छा। मोर मौसी ब्लाउज पहिन के आ रहय। आ रहय। ओकर ब्लाउज में बाहा नी रहय। वाह रे। भौजी के ब्लाउज ल पहिन ले। अरे मोर जाकेट रे। अरे मोर काम ला बिगाड़ दे। अइसे तोर का काम बिगाड़ दे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? अरे मैं कइसे जानहूँ यार? ये मोहन के मन ह जागे जागे जाथे भैया। अरे सबो मन जाथे मोर भाई। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। अरे कहाँ निकल गेस रे? मैं चल दिया लंका। वाह रे बेईमान। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया। पहुंचे। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। वाह, लगथे तैं उंकरे खानदान के हस का गा? रावण हमर जात सगा हे। कइसे गा? रावण के टूरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आइए मेघनाथ। वाह रे मेघनाथ। रावण कथे बने करे आए तैं मेघनाथ। हाँ, हाँ। हमर हनुमान के पुसी में आगी लगई हन। अरे बढ़िया के बात हे। अउ लॉकडाउन के चक्कर में हमर गांव माचिस नइ मिलत हे। अरे धन हे भगवान। माचिस के टेंशन मत ले कहों। कइसे रे? मैं छत्तीसगढ़ ले धर के आहूँ। अरे बाप रे। रावण कथे जान रे, हाँ, हाँ। तोरो नाम मेघनाथ हे। मेघनाथ हे। अउ हमरो घर मेघनाथ लई हे। वाह। तेकर ले तिही हनुमान के पुसी में आगी लगा दे। अरे कतेक भाग्यमानी हस मोर भाई। सौभाग्य मिले के हनुमान के तीर में गेंव, बंधा हे तेकर। अच्छा। अउ माचिस ला निकालेंव। हाँ, हाँ। एक काड़ी निकाल के रोकेंव। अच्छा। अब हनुमान के पुसी में आगी लगइया रहेंव। जल गे गा? ओतकी जान मार दे। अरे, अरे, ये तो सपना होही रे मेघनाथ। हाँ? अरे, ये तो सपना हे भाई। सपना हे बड़े भैया। तो सपना हे मेघनाथ। सपना के बात ल केहे तब सुरता गे बड़े भैया। का रे? तैं जानथस परोन दिन के बात हे, हमर गाँव डाहन बड़ पानी गिरे हे। अरे भयंकर पानी यार। पानी गिरे के बाद ठंडा बढ़ गे हे। अरे बहुत ज्यादा। मैं हमर घर के बाई ल कथों ठंडा बढ़ गे हे वो। बढ़ गे हे। तैं दू दू ठन ला ओढ़ के सुत जाथस रे साले। अरे बढ़िया करथे गा। मोला एके ठन दे देथस। अरे धन हे भगवान। तेकर ले मोर खटिया पेंदी में गोरसी आगी कर दे। अरे बढ़िया के बात हे। 3 बजे रात के सपना। फेर का सपनाथस? मोर गोरसी में 5-5 के सिक्का के। वाह रे लालची। बगल में बाई सुते रहय। सुते रहय। पइसा ल मत धर डारे कहिके बाई ल, पहिली मैं उठ गेंव। वाह। गोरसी ल खोदियार रहेंव। खोदियार रहे। वो काला सिक्का रहय। कहाँ हे पइसा गा? अंगरी मन में फोरा आ गे। अरे, गोरसी ला खोदियाबे त हाथ में फोरा नइ आही रे? का जाने सपना के भैया। एला कथे बाबू लालच के घर खाली। घर खाली। सही बात भैया। सुनत हस भाई मेघनाथ? हाँ। अरे ये चार गंगा के बीच में। ये मोहड़ के मन ला तैं गंगा कथस? अरे चार गंगा हे मोर भाई। माँ कसम मन गंगा हे? हाँ मोर भाई मेघनाथ। गंगा मन सलवार सूट पहनथे। अरे, अरे पानी रूपी गंगा ला गंगा नइ कहे यार। हाँ। अरे ये संत समाज रूपी गंगा हे मोर भाई। तभे हरे भैया। हाँ। काली मुसरा म नाचन तिहाँ गंगा मन अलग रहिसे। अलग रहिसे। अउ ये गाँव के गंगा मन अलग हे। अलग हे। वहाँ देखत हस कोन आहे गा? कोन आगे? अरे वहाँ दे दाई पार्वती विराजमान हे गा। ये जतिक लुगरा पहिने ते दीदी मन पार्वती हे। अरे पार्वती माता। ओ पार्वती मैया की जय। हमर तो किस्मते खुलत हे रे। अउ कोन आगे? वहाँ बाबा पगड़ी वाले भोलेनाथ बइठे हे। ये जतिक पागा बांधे ते भैया मन भोलेनाथ हे। अरे भोलेनाथ हे मोर भाई। बम बम भोले, काकरो काम मत डोले। वाह, हमर तो तकदीरे चमक गे यार। अउ कोन आगे? वही दे कार्तिक गणेश भगवान तो बइठे हे। ये नान नान भांचा मन अपन अपन दाई के गोदी में बइठे हे। हाँ, हाँ। रेमटा रेमटा भांचा मन गणेश भगवान हे। अरे गणेश भगवान। ओ, गणेश भगवान। ये नान नान भांचा मन कोई गणेश भगवान रही? अरे गणेश भगवान हे। ओ, गणेश। अरे मानबे त गणेश भगवान के समान हे मोर भाई। मतलब समझबे ते गणेश भगवान हे। हाँ मोर भाई मेघनाथ। बोल गणेश भगवान की जय हो। वाह, का गंवा गे काला खोजथस? ये मेघनाथ, का गंवा गे काला खोजथस रे? गणेशे भर तो दिखथे गा। कहाँ नइ हे गा? ओकर चोटी मुसवा। अरे, चोटी मुसवा खोजे जा। नइ हे त कानी खोजबे? अरे चोटी मुसवा खोजे के बात नोहे यार। हाँ। सुनत हस? हाँ। अरे मंच में जइसे भी मोर बानी से भगवान के नाम सुनाना रहिसे। हाँ, हाँ, हाँ। मैं सुना डरेंव भाई। हाँ। अब नंबर तोर हे यार। अच्छा। काबर चार समाज तोर मुँह ल जोहत हे मोर भाई। ए मोहड़ के मन मोर मुँह ल जोहत हे। हाँ मोर भाई मेघनाथ। त मैं त कहीं नइ खात हों रे। वाह रे खबड़ा। हाँ, तुमन मोर मुँह ल जोहत हो दीदी हो। ले आओ माई पीला जोहो। अइसे करहूँ, काली 7 बजे ले सब कोई बइठे रहू। मैं नाचा बंद होही तहन तुंहर मन बर 20 किलो जलेबी लाहूँ। अरे बाप रे। सब ला, सब कोई बइठना 7 बजे ले। हाँ, हाँ। जलेबी ल कस के मैं खाहूँ। वाह। ए मन झिल्ली ल चाटही। जलेबी ते खाबे, मन झिल्ली ल चाटही। ते मोर मुँह ल जोहत कथस। अरे मैं तोला खाए पिए बर नइ कहँव यार। कइसन वाले? अरे सुग्घर से भगवान के नाम सुने कहिके। भजन के बाद। अरे भजन के बाद सुने। अरे वो भजन के मैं जाने वाला कलाकार हूँ। अरे लगत हस मोर भाई। लेकिन भजन करे से पहले का करे लगथे? अइसे का करे लगथे? बाबा रामदेव के योगा। अरे जरूरी हे। ये काबर दोनों हाथ ला जोड़ ले भैया। अच्छा मोर भाई मेघनाथ। ये दोनों हाथ ला जोड़ ले। हाँ, हाँ। अउ ये तोर दोनों आँखी ला मूंद ले गा। अच्छा चल ले मोर भाई मेघनाथ। अउ एक गोड़ ला अइसे उठा दे मोर बड़े भाई। वाह, वाह, चल, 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 चल। लास्ट में मोर बड़े भाई, तोर दोनों गोड़ ला उठा। एक मोहड़ में पुलिस परेड लेथस रे। तो का दोनों गोड़ उठा नइ सकत? अरे त दोनों गोड़ ला उठाहूँ त आसमान में खड़े हूँ मैं। गधा गतर के का पढ़े, दोनों गोड़ ला। अरे त का मैं कहाँ खड़े हो जाहूँ कथों गा? दोनों गोड़ ला उठा नइ सकत गधा गतर के। अउ हमला कहिके देख। हाँ। हम क्या क्या उठाएंगे रे? अइसे काला उठाथस रे? हम तो दोनों गोड़। दोनों गोड़। दोनों हाथ। अच्छा। दोनों मुड़ी। अरे। मुड़ी एके ठन होथे रे। सॉरी दीदी हो, रावण के 10 ठन बनाए। हमन ला दू ठन बना देती त महूँ उठा देती। वाह रे। कैसे उठाना हे तेला देख। कैसे उठाना हे गा? जगह देख के मेला में बैठ जा। बैठ जा। ऐसा फसकरा के। हाँ, अच्छा बात हे। अउ ऐसे उठा दे रो घला। अबे मारे का हे? त वो डाल लग के हे रहे हो का? बड़ा होशियार बनथस का? चल रे भाई, भजन सुनहूँ कथस त भजन सुन। चल सुना दे तोर भजन ला। हाय। ए भैया डामन। हाँ मोर भाई मेघनाथ। ते करे अइसन। ए, जुबान संभाल के रख बतात हों। ए भैया डामन कि तेहा करे अइसन। अइसन। अउ माँ कसम तोर दाई। इतना मारूँ हाथ गोड़ ला टोर के कूदाहूँ बतात हों। ये गाँव वाला सही सही बताहूँ। अरे भैया कि तोर दाई करिस वइसन। त ते बता मोर बड़े भाई। अब मेहा करों कइसन? जुबान संभाल के ना, भाटा मुरकेट कर मुरकेट हूँ। बने सुनात होता। अरे मैं तोला सुग्घर से भगवान के नाम सुना कथों। हाँ। यहाँ का बात सुनात हस ते? रामायण के बात हे। अरे कौन से रामायण के बात हे? का का रामायण पढ़े? अरे मैं तो छत्तीसों रामायण पढ़े हों बाबू। वाह रे जीरा टोला के गधा व्याख्याकार। वाह। का व्याख्या करथस तो समझदारी नहीं हे। अरे का बात हे बताबे? कते करे के बात हे जानथस? का कते करे के बात? लक्ष्मण ला शक्ति बल पर रहे करे के बात हे। अरे समझाबे? हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर बड़े भैया। हाँ मोर भाई। सजवन जड़ी बूटी लेके हनुमान हा। हाँ। आकाश वाले गनगन गनगन उड़ात उड़ात जात रहे। जाथे मोर भाई। अयोध्या नगर ले भरत महाराज देखथे। हाँ। कथे वो हो। का होगे गा? ए हा गनगन गनगन उड़ात ते राक्षस ते करी। वाह। हनुमान ला राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले। निकाले। अउ हनुमान ला ठाल मारे। बाबा। भरत के बाण पड़े भैया। हाँ मोर भाई। हनुमान रहते सजवन जड़ी बूटी समेत जमीन में पड़ाक ले गिर गे। अरे धन हे भगवान। हनुमान। अरे का होगे रे? हनुमान। वाह। हनुमान। ये तो हनुमान बरोबर दिखथे रे। अउ रोगहा में टिंग टिंग करत हे त ओकर पुसी का तो का। वाह रे। हनुमान उठथे अउ भरत ला गारी देथे। अइसे का बोलथे भाई? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत, हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे। गिरा दे। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण परे भैया।" परे हे मोर भाई। सूर्य उगे के पहले सजवन जड़ी बूटी लेगहूँ, लक्ष्मण के प्राण चले जाही। प्राण चले जाही। तब वही करे भरत ला हनुमान कथे। अइसे का बोलथे भैया भाई? भरत, अच्छा। ते करे अइसन। वाह। मोला मार के गिरा दे। अच्छा, अच्छा। अउ तोर दाई करिस वइसन। अजी माता कैकई। तोर दाई कैकई ह राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के वहाँ भेज दे। बनवास भेज दे। मोला मार के जमीन में गिरा दे। गिरा दे। ये सजवन जड़ी बूटी लेगहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची। प्राण बाँची मोर भाई। त ते बता भरत भैया। अउ मेहा करों कइसन? वाह यार, हाँ। मैं तोला लुस खल्लू समझत रहेंव, बड़ा रामायणिक आदमी निकले रे। हाँ। ये रे गेरे समझत रे घुरघुरहा। अगले साले गांव वाले मेरे को रामायण पढ़ने के लिए बुलाई थी। बलाय रिहिसे। ए बिचारी मन ठंडा हे त कम पब्लिक बैठे हे। अच्छा। मैं रामायण में आ रहा हूँ, करा पब्लिक। वाह। गांव भर मिलके मोर निमंत्रण करके बला रहा है। बला रहा है। अउ गांव मन मुहिल जगह नहीं दे। वाह। त मंच में कैसे पहुंचेगा? हाँ, पेल ढकेल, पेल ढकेल। लट्टे पट्टे मंच में पहुंचे हूँ। पहुंचे। यहाँ मोट के रामायण निकाले हूँ। अरे बढ़िया। दो तीन पन्ना पढ़े के चालू करे हूँ। अरे बाबा। पब्लिक उठ के रेंग दी। पब्लिक उठ के रेंग दी, हम ये आलू छीलबो रे। अरे मला मैं चौपाई पढ़ के बैठार दूँ। चौपाई? त जी। क्या सुना दे तो चौपाई। अरे बड़ा भाग्य। वाह मोर भाई मेघनाथ। मानुषी तनी पावा। हरे हरे हरे। अउ बॉयलर मिल गे भैया। वाह। पौवा कहाँ लावा? ए, तोर गाँव डाहर अइसने चौपाई पढ़थो रे? माँ कसम, हमर गाँव मन कथो अइसने। तो अरे बेईमान, अरे चौपाई ऐसे नहीं लिखे तो गे। कैसे कहे गे? सुन, चौपाई ऐसे लिखे गे हे यार। हाँ। अजी बड़ा भाग्य। हरे हरे। मानुष तनि पावा। जय हो। सुर दुर्लभ सत ग्रंथ गावा। अरे चौपाई ऐसे लिखे गे हे मोर भाई। सही बात लगे भैया। हाँ। 84 लाख योनि ला भटकन तब कहीं जाके मानुष तन पाए। मानुष तन पान मोर भाई। 14 तारीख से नाचा म निकलेन बड़े भाई। हाँ मोर भाई। लगातार अभी 25 तारीख तक हमला चलना है। चलना है। जगह जगह पानी कांजी पिए में नली कान घलो बैठ जाथे भैया। बैठ गए मोर भाई। अरे कोनो प्रकार के गलती हो जाए दीदी हो, मयारू लइका समझ के माफ कर दो। माफ कर दो। भैया, ये संसार में दू अक्षर के माला है। सही बात है। रा अउ मा कुल मिला के राम। रा अउ मा के। वाह मोर भाई मेघनाथ। अब ये दू ठने माला। अउ रा अउ मा के। अउ ये सुंदरी माला। अउ जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गंवाबे, हरि नाम लगा ले। ये तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा। भव सागर ले तोर चोला तर जाही। रा अउ मा के सुंदर माला, रा अउ मा के सुंदर माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गंवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भव सागर ले तोर चोला तर जाही, तर जाही जी भव सागर ले तोर चोला तर जाही। अरे का होगे रे? ओ नान नान लइका मन जनम आते भार कइसे रोथे गा? अरे कहाँ हे, कहाँ हे, ये देखो। कहाँ हे? लाल लाल लइका मन जनम आते तान कियो के। अरे का कहि के हम आए रेहेन, आके का में भुलाए। का कहि के हम आएन भइया, का में हम भुलाए। ये पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। पाप के गठरी ला मुड़ मा बोहि के जग मा नाम गवाए। ए, जग मा नाम कमाए गा भइया, जग मा नाम कमाए हो। ओ जग मा नाम कमाए भइया, जग मा नाम कमाए। अउ आही बुलउवा यम के घर ले। अरे बिल्कुल हे मोर भाई। अरे संसार में आन ते सब ले एक दिन जाए लगथे मोर भाई मेघनाथ। बड़े भइया। हाँ मोर भाई। हव गा, जवान होबे तहन धीरे धीरे डोकरा घलो होबे। हाँ मोर भाई मेघनाथ। अउ डोकरा होबे तहन भगवान मार के लेगथे गा। अरे बिल्कुल, दुनिया ले सब ला जाए लगथे मोर भाई। आज हमन जवान हन, हमन डोकरा होबो। हाँ, हाँ। हमू मन ला भगवान मारही। अरे बिल्कुल, दुनिया ले। ये नहीं वो। अइसे का डर रहथस रे? मोला मरे ल नी भात। अरे। अउ मारी पीट ले जही गा ताते खून तोरे, अउ ठंडा हो जही, अइसे कनिहा लाव जही, रट रट ले डोकरा हो जही। कोन ए? डामन अस का रे नाती? अरे मैं हरों बबा। वह नाचा देखे ला आत रे? नाचा देखे ला आहों ठंडा म बबा। ठंडा म काबर नाचा देखे ला होबे नाती? कइसे करबे अब्बड़ सौक गा। का करबे, तोर डोकी दाई ठंडा म नाचा देखे ल गे। हाँ, हाँ, हाँ। एक कन गरम पानी दे रहते नाती। वाह, अब तोला गरम पानी पियाहूँ गा। हाँ, हाँ। एक ठा बात पूछथों गा। कते वाले? अरे पहिली पहिली तुँहर घर डोकरी दाई सा। हाँ, हाँ, हाँ। अरे तोर बर बिहाव होइस नहीं गा? हाँ, हाँ। त तोर रहना बसना कहाँ रहिस गा? साले नाती डोकरा ढाकरा को आज जवानी को याद दिलाता है। ये दे नवा नवा डोकी दाई ल तोर शादी करके ला रहूँ। हाँ, हाँ। पहिली पहिली रे। पहिली पहिली। पहिली पहिली लेवा के लाने रहूँ। हाँ। त ओ समय हमर मन के रहना बसना हा। कहाँ होय गा? माई खोली म चले। अउ अभी गा? जब ले बहू बेटा के शादी करे हों नाती। हाँ, हाँ। हमर डोकरी डोकरा के सुतना हराम होगे। अरे कहाँ सुतथो बबा? जब ले बहू बेटा हे तब ले तोर डोकी दाई सन। हाँ। गरवा कोठा में। अरे छूट जाही गा भवसागर ले, तोर चोला तर जाही, ए तर जाही। जाही गा भवसागर ले, तोर चोला तर जाही। रयो माँ के सुंदर माला, रयो माँ के सुंदर माला, जपत रहिबे भाई गा, मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही जी भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही जी भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। कइसे ठसारी पड़त रे मेघनाथ? बात अइसे भइया। हाँ, हाँ। बिचारी दीदी मन ठंडा म बइठे हे। बइठे हे। अउ साल ओढ़ के टुकुर टुकुर देखत हे। बढ़िया करत हे। हाँ, लेकिन कहीं रहा हे हमर गाँव के सियाने सियान बइठ के बाइज्जत नाचा ल देखत हे भाई। देखत हे भाई। मात्र एके झन मन नजर नइ आत हे। कोन मन हे गा? 18, 19, 20 साल के लड़का मन। कहाँ गे हे रे? जवान लड़का मन एको झन नइ दिखत हे। कहाँ गे होही गा? बात अइसे, बिचारा मन अपन गाँव के मातर मन आहे। मातर मन आहे। कई झन मन हल्का फुल्का जमा हे। जमा हे। कतेल जादा होगे। अच्छा। कोई करा पटिया हे। अरे, ओला लाय के कहीं उपाय हे गा? है ना, हमार मोहड़ के महिला मंडल के अध्यक्ष भाई। अच्छा। मैं उसको लौड़ी धर के बुलाती हूँ। बुलाते हैं। जितना जवान लड़का इधर उधर घूम रहा है, घूम रहा है। दो चार डंडा देगी। देगी। कारपेट में चिपके नहीं। अरे चल जा, बला के ला ले। हाँ, महिला मन के चलन हे। बिल्कुल मोर भाई। कहाँ वो? ये मोहड़ के